हरि ओं शुभमस्तु श्रीमहागणाधिपतये नमः। उमाकान्ताय कान्ताय कामितार्थप्रदायिने श्रीगिरीशाय देवाय मल्लिनाथाय मङ्गलम्। सर्वमङ्गलरूपाय श्रीनगेन्द्रनिवासिने गङ्गाधराय नाथाय श्रीगिरीशाय मङ्गलम्। सत्यानन्दस्वरूपाय नित्यानन्दविधायने स्तुत्याय श्रुतिगम्याय श्रीगिरीशाय मङ्गलम्। मुक्तिप्रदाय मुख्याय भक्तानुग्रहकारिणे सुन्दरेशाय सौम्याय श्रीगिरीशाय मङ्गलम्। श्रीशैलेशखरेश्वरं गणपतिं श्रीहटकेशं पुनः सारङ्गेश्वरबिन्दुतीर्थमूलं घण्टार्कसिद्धेश्वरम्। गंगां श्रीभ्रमराम्बिकां गिरिसुता आराम विश्वे वीरेश्वरं। शङ्खं चक्रवराहतीर्थमनिशं श्रीशैलनाथं भजे। हस्ते कुरङ्गं गिरिमध्यरङ्गं शृङ्गारिताङ्गं गिरिजानुषङ्गं मूर्तेन्दुगङ्गं मदनाङ्गभङ्गं श्रीशैललिङ्गं शिरसा नमामि।